मैया हमरा देहिया के पातर करम जी, भले मैया हमरा देहिया के पातर करम जी। बोला मयसु हम नवरात्र करम जी, सजन यसु हम नवरात्र करम जी। डीजे विकास मुजफ्फरपुर, डीजे विकास के समानामा हो, पूजा के समानामा हो, केहू बाटे न घरामा हो, करे के बमनामा हो, के जाके ले आई राजा हो, सब पूजा के समानामा हो। मैया अइहे जी कहवा रहिए जी, चुनरी लादी सैया सुनरी के धर्म जी। बोला मयसु हम नवरात्र करम जी, सजन यसु हम नवरात्र करम जी। भले मैया हमरा देहिया के पातर करम जी, भले मैया हमरा देहिया के पातर करम जी। बोला मयसु हम नवरात्र करम जी, सजन यसु हम नवरात्र करम जी। म्यूजिक डायरेक्टर विकास राज गोपालपुर। मनो हमरो कहनवा हो, घरे आजा सजनवा हो, राइटर रोशन न बतिया बुझे, कैसे होई पूजनवा हो, कैसे होई पूजनवा हो। मनो हमरो कहनवा हो, घरे आजा सजनवा हो, राइटर रोशन न बतिया बुझे, कैसे होई पूजनवा हो। मैया अइहे जी न भूलइहे जी, रविंदर लाया चरा के चक्कर करम जी। बोला मयसु हम नवरात्र करम जी, सजन यसु हम नवरात्र करम जी। भले मैया हमरा देहिया के पातर करम जी, भले मैया हमरा देहिया के पातर करम जी। बोला मयसु हम नवरात्र करम जी, सजन यसु हम नवरात्र करम जी। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।